ये पंचायत ये गाँ समग्र ओडिशा रे नेतृत्व नौ आम ए सहायता करूँ। जदुनाथपुर ठारे 76तम वन महोत्सव पालित। एपेक्स फरेस्ट प्रोटेक्शन कमिटी बेतनटी आनुकूल्य रे सेव एलिफेंट फाउंडेशन बारिपदा पूर्णचंद्र हाईस्कूल एवं बारिपदा बनखंड विभागर मिलित सहयोगरे बड़साही ब्लॉक अंतर्गत पूर्णचंद्र उच्च विद्यालय जदुनाथपुर ठारे 76तम वन महोत्सव कार्यक्रम एपेक्स फरेस्ट प्रोटेक्शन कमिटीर चेयरमैन डॉक्टर श्यामसुंदर दासंकर सभापतित्व अनुष्ठित हो जाइछि। एथिरे राज्यर प्राक्तन प्रधान मुख्य वन संरक्षक तथा लोकायुक्त सदस्य डॉक्टर देवव्रत स्वाई मुख्य अतिथि भावरे योगदान करी कहिले जे सर कौन कहते जो वन महोत्सव सप्ताह चली आज जो जगन्नाथपुर उच्च विद्यालय जो आज पालन है वृक्षरोपण है कौन कहते सर। ये जदुनाथपुर उच्च विद्यालय बहुत सुंदर एक विद्यालय जोटिकी आमर प्रधान शिक्षक अच्छी आचार्य सार से बहुत बढ़िया भाव में पिला मानकु बहुत नारा दवा शिखई एवं ये जो 1 ରୁ 7 तारीख भितर जो आमर वन महोत्सव एटा चलुची पूरा मास जाक चलुची समस्ते वृक्ष लगौंट एवं सुंदर कथा आज आमर डीएफओ सार उमा महेश से जहाँ कहते जे प्रत्येक राशि अनुसार समस्त गछ लगे 12 राशि 12 प्रकार गछ नुह तो से तो गोटे गोटे राशि आउ 2-2टा गछ अच्छी तेणु ये सब गछ लगे तो पूरा आमर हरा भरा हो गछ न लगेबा ताहले आमे समस्ते मरीजा गछ जदि लगेबा आमे बंचिबा एवं ये जो आमर धरा सरस सुंदर हम से आमर प्रधानमंत्री जो डाकरा एक पेड़ माँ के नाम यह बहुत सुंदर कथा गोटे पेड़ कहीं आमे 10-10टा गछ लगेबा एवं 10-10टा गछ को मध्य सुरक्षा दबा एवं जो जंगल आमर अच्छी ताकू मध्य सुरक्षा दबा ताहले जीवजंतु एवं आमे समस्ते सुरक्षित रहिबा। नमस्कार। बारिपदा बनखंड अधिकारी ए उमा महेश मुख्य वक्ता भाव में योगदान करी वन महोत्सवर लक्ष्य एवं उद्देश्य विषय प्रांजल भाव में बुझाई कहिले जे सर कौन कहना चाहिए आज जो वन महोत्सव जो वृक्षरोपण है कौन कहना चाहिए सर कार्यक्रम 76तम वन महोत्सव पालन अवसर में एपेक्स फरेस्ट कमिटी तरफ आज ये वृक्षरोपण कार्यक्रम करा पूर्णचंद्र उच्च विद्यालय जदुनाथपुर ठारे बहुत सुंदर भाव में पालन कर आमर पूर्णचंद्र उच्च विद्यालयर समस्त छात्र छात्री योगदान करथिले शिक्षक वृंद एवं समस्त ग्रामवासी ये योगदान करी वृक्षर उपकारिता उपरे आलोचना होता एवं सुंदर क्विज प्रतियोगिता होता। निश्चय एभली प्रतियोगिता एवं एभली कार्यक्रम आगामी दिन में आमर भविष्यत पीढ़ी को यह सूचईदेव जे वृक्ष नथिले आमे जंगल सुरक्षा हो पार नहीं एवं परिवेशर संरक्षण हो पार नहीं। आमर जदि यथेष्ट मात्रा रे वृक्ष लगेबा ताहले आमर परिवेश एवं जंगल सुरक्षित हो रहिबो एवं मानव समाज तिष्ठि पारिबो। धन्यवाद। स्वागत भाषण प्रदान करथिले सेव एलिफेंट फाउंडेशन रो सभापति डाक्टर रजनीकांत जेना। सम्मानित वक्ता भाव में महाराजा पूर्णचंद्र स्वयंशासित महाविद्यालय प्राक्तन अध्यक्ष डॉक्टर सुशांत कुमार पात्र, सेव एलिफेंट फाउंडेशन रो जिला संयोजक हरिहर दास, वनांचल अधिकारी श्रद्धेय मंत्री प्रधान शिक्षक गिरिजाशंकर महापात्र प्रमुख योगदान करी ग्रामवासी और विद्यालयर छात्र छात्री तथा शिक्षक कर्मचारी सहित आंब बौल कमला लेंबू पिजुड़ी कोली बर अश्वस्थ प्रभृति चारारोपण करथिले। भारतीय रेड क्रॉस सोसाइटीर भाइस पेट्रन तथा एपेक्स फॉरेस्ट प्रोटेक्शन कमिटीर कार्यकारी संपादक डॉक्टर रमाकांत महांत स्वरचित परिवेश संगीत माध्यम सचेतनता सृष्टि करने सहित परिवेश सुरक्षा पाई शपथ पाठ कराइथिले। एपेक्स फॉरेस्ट प्रोटेक्शन कमिटीर सभापति डॉक्टर श्यामसुंदर दास
ତାଙ୍କର ଅଧ୍ୟକ୍ଷ ବକ୍ତବ୍ୟ ପ୍ରଦାନ କରି କହିଲେ ଯେ ସାର୍ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ଯେଉଁ ଆପଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆୟୋଜକ ଥିଲେ କିଭଳି ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେଲା କ'ଣ କହିବା ପାଇଁ? ଯଦୁନାଥପୁର ପଞ୍ଚାୟତ ପ୍ରକୃତରେ ସମଗ୍ର ଓଡ଼ିଶାରେ ପରିବେଶ ଉପରେ ନେତୃତ୍ୱ ନେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ବିଶେଷ ଭାବରେ ଆମେ ଏଠିକି ଆସିକି 5 ତାରିଖରେ ଯେତେବେଳେ ଦେଖିଲୁ ଏ ଗାଁ ଲୋକମାନେ ବହୁତ ସହଯୋଗ କରୁଛନ୍ତି, ଏଠିକି ଜଙ୍ଗଲକୁ ଜଗି ରଖିଛନ୍ତି, ୱାଇଲ୍ଡ ଲାଇଫ୍ ତାଙ୍କୁ ପ୍ରୋଟେକ୍ସନ୍ ସବୁ ଦେଉଛନ୍ତି। ଆକୁ ଆଖି ଆଗରେ ଦେଖିକି ଆମେ ଏଭଳି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ବନ ମହୋତ୍ସବ ସମୟରେ କରିବା ପାଇଁ ଆମେ ସିଦ୍ଧାନ୍ତ କରିଥିଲୁ ଏବଂ ଏଥିପାଇଁ ଆମକୁ ଡିଏଫ୍ଓ ମହୋଦୟ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଏ ଉମା ମହେଶ, ଡକ୍ଟର ଦେବବ୍ରତ ସ୍ୱାଇଁ ବହୁତ ସହାୟତା କରିଥିଲେ ଏବଂ ସେମାନଙ୍କ ସହାୟତାରେ ଆମେ ଏଠି ବୃକ୍ଷରୋପଣ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ। ଆମେ ସ୍କୁଲ ପରିସର ଭିତରେ 30ଟି ଫଳନ୍ତି ଗଛ ଲଗାଇବୁ। ଆମେ ଅନୁରୋଧ କରିଥିଲୁ ଡିଏଫ୍ଓ ମହୋଦୟଙ୍କୁ ଏ ଜଙ୍ଗଲରେ ଶାଳ ଗଛ ଆଦୌ ନାହିଁ ଏବଂ ଏଥିରେ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଏ ଉମା ମହେଶ ଡିଏଫ୍ଓ ସେ ଆମକୁ ଅନୁମତି ଦେଇଥିଲେ, ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ କରିଛନ୍ତି। ଆମେ ଜଙ୍ଗଲରେ ପାହାଡ଼ ଉପରେ 10ଟି ଶାଳ ଗଛ ଲଗାଇବୁ ଏବଂ ମନ୍ଦିର ଯେଉଁ ପ୍ରାଙ୍ଗଣ ରହିଛି ତା ପାଇଁ ମଧ୍ୟ ବନ୍ଦୋବସ୍ତ ହୋଇଛି, ସେଇଠି ବର ଅଶ୍ୱସ୍ଥ ଗଛ ମଧ୍ୟ ଲଗାଯିବ ଏବଂ ଏଇ ସ୍କୁଲର ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେଉଛି ହେଡ଼ମାଷ୍ଟର ତା ସହିତ ଯେଉଁ ପିଲାମାନେ ସମସ୍ତେ ଅଛନ୍ତି ଏମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ପରିବେଶ ଉପରେ ଠିକ୍ ଠିକ୍ ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଇଛି। ଭଲ ଡିବେଟ୍ କମ୍ପିଟିସନ୍ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଆମର ବୁଧରାମ ବେହେରା ସିଏ ଯେଉଁ ସହାୟତା କରିଥିଲେ ଗ୍ରାମବାସୀମାନଙ୍କ ତରଫରୁ ଏବଂ ତାଙ୍କୁ ଆମେ ଏଠି ସମ୍ବର୍ଦ୍ଧିତ ମଧ୍ୟ କରିଛୁ ଏବଂ ଆମେ ଆଶା କରିବୁ ଏ ପରିବେଶରେ ଏ ପଞ୍ଚାୟତ ଏ ଗାଁ ସମଗ୍ର ଓଡ଼ିଶାରେ ନେତୃତ୍ୱ ନେଉ, ଆମେ ଏଥିରେ ସହାୟତା କରିବୁ। ଧନ୍ୟବାଦ। ସାର୍ କ'ଣ କହିବା ପାଇଁ ଚାହିଁବେ? ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆଜି ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲାର ବଡ଼ସାହି ବ୍ଲକ ଅନ୍ତର୍ଗତ ଏଇ ଯେଉଁ ପୂର୍ଣ୍ଣଚନ୍ଦ୍ର ଉଚ୍ଚ ବିଦ୍ୟାଳୟ ଯଦୁନାଥପୁରରେ ବନ ମହୋତ୍ସବ ସପ୍ତାହ ପାଳନ କରାଗଲା। ଏହି ବନ ମହୋତ୍ସବ ସପ୍ତାହର ଅନ୍ତିମ ଦିବସରେ ଆମର ଯେଉଁ ରହିଛି ଆପେକ୍ସ ଫରେଷ୍ଟ ପ୍ରୋଟେକ୍ସନ୍ କମିଟି ବେତନଟି ତାହାର ସୌଜନ୍ୟତାରେ ଏବଂ ସେଭ୍ ଏଲିଫେଣ୍ଟ ଫାଉଣ୍ଡେସନ୍ ତାଙ୍କର ସହଯୋଗରେ ଏବଂ ଫରେଷ୍ଟ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟର ସହଯୋଗରେ ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ବହୁତ ସୁନ୍ଦର ହୋଇଛି। ମୁଁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଇବି ଆମର ପ୍ରାକ୍ତନ ଯେଉଁ ଥିଲେ PCCF ଡକ୍ଟର ଦେବବ୍ରତ ସ୍ୱାଇଁ ସାର୍ଙ୍କୁ। ସେ ତାଙ୍କର ଅବସର ପରେ ମଧ୍ୟ ଆମର ସମାଜରେ କିଭଳି ଭାବରେ ପ୍ରକୃତି ଏବଂ ପରିବେଶର ସୁରକ୍ଷା ହୋଇପାରିବ ସେଥିପାଇଁ ସେ ତାଙ୍କର ସବୁ ସମୟ ଅର୍ପଣ କରୁଛନ୍ତି। ସେଭ୍ ଏଲିଫେଣ୍ଟ ଫାଉଣ୍ଡେସନ୍ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିକି ସେ ସମଗ୍ର ଓଡ଼ିଶାରେ ନୁହେଁ ସମଗ୍ର ଭାରତରେ କିଭଳି ଭାବରେ ଆମର ଏ ହାତୀମାନେ ସୁରକ୍ଷିତ ହୋଇ ରହିପାରିବେ ବହୁତ କମ୍ ଶ୍ରୋତାଙ୍କୁ ଜଣାଥିବ ଡକ୍ଟର ଦେବବ୍ରତ ସ୍ୱାଇଁ ସାର୍ ହାତୀ ଉପରେ PhD କରିଛନ୍ତି ଏବଂ ସେ ପୃଥିବୀର ବିଭିନ୍ନ ଦେଶକୁ ଯାଇଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଭଳିଆ ଜଣେ ଓଡ଼ିଶାର ସୁନାମଧନ୍ୟ ଆମର ପରିବେଶବିତ୍ ଆଜି ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ଭାବରେ ଯୋଗଦାନ କରିକି ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ମଣ୍ଡିତ କରିଛନ୍ତି। ମୁଁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଇବି। ମୁଁ ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କର ଆପେକ୍ସ ଫରେଷ୍ଟ ପ୍ରୋଟେକ୍ସନ୍ କମିଟିର କାର୍ଯ୍ୟକାରୀ ସମ୍ପାଦକ ଅଛି ଆମର ଏ ଉମା ମହେଶ ସାର୍ଙ୍କୁ, ଯିଏକି ସୁଦୂର ମାନେ କୋରାପୁଟରୁ ଆସିକି ଏ ମୟୂରଭଞ୍ଜ ମାଟିରେ DFO ଭାବରେ ଦାୟିତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରିକି ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରୁଛନ୍ତି। ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ମଧ୍ୟ ସେ ଆମକୁ ବହୁତ ସହଯୋଗ କରିଥିବାରୁ ମୁଁ ଆପେକ୍ସ ଫରେଷ୍ଟ ପ୍ରୋଟେକ୍ସନ୍ କମିଟିର କାର୍ଯ୍ୟକାରୀ ସମ୍ପାଦକ ହିସାବରେ ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ମୁଁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଉଛି। ମୁଁ ଜଣାଉଛି ଆମର ହରିହର ଦାସ, ଯିଏକି ଆମର ପ୍ରାକ୍ତନ ଆମର ଅଧ୍ୟକ୍ଷ ଥିଲେ ଅଟୋନୋମସ୍ ବାରିପଦା କଲେଜର ଏବଂ ଆଉ ଜଣେ ଅଧ୍ୟକ୍ଷ ମଧ୍ୟ ଥିଲେ ଡକ୍ଟର ସୁଶାନ୍ତ କୁମାର ପାତ୍ର ସାର୍। ସେମାନେ ବହୁତ ମୂଲ୍ୟବାନ ତଥ୍ୟ ଦେଲେ ଏବଂ ଏଠିକାର ଯେଉଁ ରେଞ୍ଜ ଅଫିସର ଯିଏ ଥିଲେ ଶ୍ରଦ୍ଧେୟ ମନ୍ତ୍ରୀ ମହୋଦୟ ସେମାନଙ୍କର ସମସ୍ତଙ୍କର ମିଳିତ ଉଦ୍ୟମରେ ଏବଂ ଆମର ଯେଉଁ କୁମାରେଶ ପଣ୍ଡା ସାର୍ ଏଠି ଯେଉଁ ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ କଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ ଆପେକ୍ସ ଫରେଷ୍ଟ ପ୍ରୋଟେକ୍ସନ୍ କମିଟିରୁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଇବି। ତେବେ ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ମୁଖ୍ୟ ଯେଉଁ ସଂଯୋଜକ ଥିଲେ ସେ ହେଲେ ଡକ୍ଟର ଶ୍ୟାମସୁନ୍ଦର ଦାସ ସାର୍, ଯିଏକି ବର୍ତ୍ତମାନ ଆପେକ୍ସ ଫରେଷ୍ଟ ପ୍ରୋଟେକ୍ସନ୍ କମିଟିର ସେ ବର୍ତ୍ତମାନ ସଭାପତି ଅଛନ୍ତି। ଶ୍ରୋତାମାନଙ୍କର ଜାଣିବା ପାଇଁ ଏହି ସଂଗଠନର ପ୍ରଥମ ସଭାପତି ଥିଲେ ସ୍ୱର୍ଗତ ପ୍ରସନ୍ନ କୁମାର ଦାସ, ଯିଏକି ପୂର୍ବରୁ ବାଚସ୍ପତି ଏବଂ ଜଙ୍ଗଲ ଏବଂ ପରିବେଶ ବିଭାଗର ସିଏ ମଧ୍ୟ କ୍ୟାବିନେଟ୍ ମିନିଷ୍ଟର ଥିଲେ। ଯାହା ହେଉ ଏଭଳିଆ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏଭଳିଆ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳରେ ଅନୁଷ୍ଠିତ ହୋଇଥିବାରୁ ମୁଁ ପୁଣି ଥରେ
आमर एपेक्स फरेस्ट प्रोटेक्शन कमिटी तरफ समस्त को धन्यवाद एवं कृतज्ञता जाऊँगी। थैंक यू धन्यवाद। ଏହି ଅବସରରେ ଏପେକ୍ସ ଫରେଷ୍ଟ ପ୍ରୋଟେକ୍ସନ କମିଟି ଦ୍ୱାରା ଅନୁଷ୍ଠିତ ବକ୍ତୃତା ପ୍ରତିଯୋଗିତାରେ କୁମାରୀ ସୁଜାତା ବେହେରା ପ୍ରଥମ, ଚିରଞ୍ଜୀବ ବେହେରା ଦ୍ୱିତୀୟ ଓ ଗାୟତ୍ରୀ ସିଂ ତୃତୀୟ ସ୍ଥାନ ଅଧିକାର କରି ପୁରସ୍କୃତ ହୋଇଥିଲେ। ପରିବେଶ ସୁରକ୍ଷା ଓ ସଚେତନତା ପାଇଁ ବୁଧୁରାମ ବେହେରାଙ୍କୁ ସମ୍ମାନିତ କରାଯାଇଥିଲା। ଏଥିରେ ବିଦ୍ୟାଳୟର ସମସ୍ତ ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ, ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଓ ବନ ବିଭାଗର କର୍ମଚାରୀମାନେ ସହଯୋଗ କରିଥିଲେ। ଶେଷରେ ବରିଷ୍ଠ ନାଗରିକ କୁମାର ରଞ୍ଜନ ପଣ୍ଡା ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଅର୍ପଣ କରିଥିଲେ। ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲା ବଡ଼ସାହି ବ୍ଲକ ଯଦୁନାଥପୁରରୁ ଗତିକୃଷ୍ଣ ମହାନ୍ତଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ଓଡ଼ିଶା ସଂକେତ ଟିଭି। तेज शुणुले कि भाव में जो मयूरभंज जिला अंतर्गत बड़साही ब्लॉक जो जगन्नाथपुर उच्च विद्यालय में कि भाव में वन महोत्सव कार्यक्रम जो होची एपेक्स फरेस्ट प्रोटेक्शन कमिटी जो बेतनटी एवं जंगल विभाग जो वरिष्ठ अधिकारी माने उपस्थित थे, छात्र छात्री माने एवं विद्यालय शिक्षक शिक्षयित्री समस्त उपस्थित थे एवं समस्त उपस्थित जो वृक्षरोपण कार्यक्रम होता है पिला विभिन्न प्रकार परिवेश उपर विभिन्न प्रकार शिक्षणीय जो जो उपदेश जो प्रदान करते एवं परिवेश को किभଳି सुरक्षा करा एवं सबुजिमारे भरपूर करा शिमिपाल को किभଳି सुरक्षा करा से दिगरे जो प्रयास कराई एवं सीधा सड़क जो अतिथि माने जो प्रकाश करते। मयूरभंज जिला बड़साही ब्लॉक जदुनाथपुर गतिकृष्ण महांत रिपोर्ट, ओडिशा संकेत टीवी। सबुज भारत सबुज संकल्प मो प्राकृतिक परिवेश को एक सुंदर सबुज पृथ्वी गठन निमंते चेष्टा करिबी। मु एपरि पदक्षेप नेबी जहा यथासंभव कम आवर्जना सृष्टि करिबी। एहाको मो मोर मौलिक अधिकार ओ कर्तव्य भावरे ग्रहण करिबी। मु यथासंभव पुनर्व्यवहार करिबी। मु परिवेश को सफा सुतरा रखिबी। मो द्वारा सृष्टि करा जाउतबा आवर्जना को कम करिबी। मो अधिक वृक्षरोपण करिबी। मो शक्ति ओ जल संपदर संचय ओ संरक्षण करिबी। परिवेश आम समस्त जीवन एथि निमंते समस्ते एहार सुरक्षा पाई प्रचेष्टा करिवा। जंगल और सुरक्षा आमर दीक्षा।